से लादना पियरिया छठी मैया खातिर ना सैया पटना से लादना पियरिया छठी मैया खातिर ना मैया खातिर ना छठी मैया खातिर ना मैया खातिर ना छठी मैया खातिर ना सैया पटना से लादना पियरिया छठी मैया खातिर ना हर से भैया लाई है गेहूं के मोटरिया उख नारियल लाबे देवरू जई है बाजारिया नई हर से भैया लाई है गेहूं के मोटरिया उख नारियल लाबे देवरू जई है बाजारिया मैया खातिर ना छठी मैया खातिर ना मैया खातिर ना छठी मैया खातिर ना सैया सोनपुर से लइहा सुपदौरिया छठी मैया खातिर ना हाजीपुर से केरा छठी माई के अर्घ दियाई दुनु बेरा ए जी बारा का भसुर लइहन हाजीपुर से केरा छठी माई के अर्घ दियाई दुनु बेरा मैया खातिर ना छठी मैया खातिर ना मैया खातिर ना सैया मिलजुल के कोई जाई तैयारिया छठी मैया खातिर ना पूजा के सामान लाई है कोई हाजी क्रिया ए जी श्यामनाथ चंदन रवि जई है बाजारिया पूजा के सामान लाई है कोई हाजी क्रिया मैया खातिर ना छठी मैया खातिर ना मैया खातिर ना छठी मैया खातिर ना गई पचरा वीरेंद्र बिहरिया छठी मैया खातिर ना मैया खातिर ना छठी मैया खातिर ना मैया खातिर ना छठी मैया खातिर ना सैया पटना से लादना पियरिया छठी मैया खातिर ना